चलो पकेबनी पानी टेके निके रखो ए पको धरो खाली कर दियो चलो सीधा दियो এটা ধরো ওকে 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 বইর বউ চলো বইলা এদিকে বসো এদিকে বসো এটা পড়ে বসো এ পড়ে বাবু এদিকে বসো না সব করে বাইরে বসো এটা বইলা যাবে না পাসো বসি করো ऐसे तो नहीं होता है फल सीधा पड़े तो बाबू हौ बस चलो पकेबनी पानी टेके निके रखो ए पको को रखो हाँ अल्प टिके पानी दिया थोड़े गछटा लगे एडी आनो मु पानी दूची आनो दे पानी दे ढाल दे हां ढाल अल्प अल्प दिया सबुथिरे सेतिकी दियो बेसी होला ये सेतिकी बाबू रखो रखो कोनी बाबूटा भी रखो बेसी पानी दियो अल्प पानी दियो सारा कंटिन्यू देखा जाए तो सेट हो जाए दियो अरे उड़ा सब खाई हां देला ठीक है और सती पानी ना तो से जो गछटा उठेबो सेठी टिके पानी दियो सुखी जाई एटा रो दे ठीक से गंडू गछटा जो उठेबो नानो गछमान किलो के तुम हातरा टेको अब ड्रेस टेको गंजीटा दे अरे मु व्यवस्था को हां नि एडा धरि दो हां बड़ गछरा धरि दो ना बुटे कोड़ा कोड़ा देबो हां ई भितरे रखो गछरा तो एरा तो साइ ए कैसे बेसी जाग दियो कइले साइज कर दियो ताको टिके नले बंका हिजो से अब एटा लगैबो नि के कुनीटा एटा लगा दे उनिटा कुनीटा रो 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 मोटा साइज को ने धरो धरो से रखो आराम से धीरे धीरे रखो कुनीटा तो कुनीटा आस्ते आस्ते करो और गछटा भांगी जो এটা তো সাইড সাইড ভেরি গুড বাবু ଆଉ ଗୋଟେ ଅଛି ଏଟା ଲଗେଇ ଦେବା ରୁମ୍ उड़ा बोडटा ହଁ ଆଉ ଟିକେ ବଡ଼ଟା ଅଛି अटकटा रहटा दे दे ହଁ ଦି ମୁଁ ଦେଉଛି ରୁହ ନିଅ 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 हाथ दे दे ଏପଟେ କଲେ ନା କୁଆଡ଼େ କ'ଣ ରୁହ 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 ଏଇ ହେଇ ବୁଝିଲ ରୁହ ମୁଁ ଏଟା डेटा कट को कोइरा এটা ବି କୁନିଟା लो ରଖ देखो ଏଗୁଡ଼ା ଟିକେ ଟିକେ ସାଇଡ଼ରେ ସାଇଡ଼୍ ଏଣ୍ଟ୍ରି କରିଦିଅ ଠିକ୍ कट के गछ हो गला हमरो
ସେଇଠି ରଖ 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 ଏଇଠି ଥାଉ ହଉ ରଖ। ସବୁ କଣ ଏଠି ରଖାଯିବ? ହଁ ତାପରେ ଟିକେ ଟିକେ ପାଣି ଦେଇଦେବ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ। ଟିକେ ରଖାଯିବ। ଗେଣ୍ଡୁ ଗଛ ଲଗଉଛି। ଏଇଟା କାଲି ଲଗେଇଥିଲେ ନା? ୟା ନା କ'ଣ? ମନ୍ଦାର ଗଛ। ନା ଅପରାଜିତା ଗଛ। ଅପରାଜିତା। ଏଟା ବି ସେଇଠି ରଖୁଛି। ୟାକୁ ବି ରଖିଦିଅ, କାଲି ଲଗେଇଥିଲେ ନା? କଟିକି ଗଲା ଆମର ଗଛ। କଟେ କୁହ 1 2 3 4 ଗଛ। ଦିଅ ହାତ ଦିଅ ସେଠି ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ଦିଅ, ବେଶୀ ଦିଅନି। ସବୁ ଯେମିତି ଏତିକି ପାଣିରେ ସବୁ ହବ। ସେ ଗଛ ମୂଳରେ ଢାଳି ଦେବ। ବାସ୍। ସାଇଡରେ ଢାଳ। ହଁ ବାସ୍ ଭେରି ଗୁଡ୍। ଅପରାଜିତାରେ ଟିକେ ଦେଇଦିଅ। ଏଇ ଗଛରେ ଦେଇଦିଅ। ବାସ୍ ଭେରି ଗୁଡ୍। ଓକେ ଆସ ହାତ ଦେଇଦିଅ। ଚାଲ।